कि वो लड़का के कहानी बाटे जौन उस समय में वो 8वां क्लास में पढ़त रहे। अब बहुत अच्छा अच्छा गाना गावत रहे। ऐसे में तो वो गाना तो बचपने से गावत रहे। ओकर चाचा जे रहलन वो गाना सिखावस, उहे गाना के सीख के वो लड़का अपने दिमाग में बैठावे आ उहे गाना स्कूल में जाके गावे। ओकरा गाना से हर केहू खुश रहे, सब क्लास खुश रहे। सर जी, मैडम जी, स्कूल के हर एक लड़का लड़की सब खुश रहे सब। ऐसे वो लड़का उस समय में बहुत अच्छा गाना गावत रहे। फिर ओकरा बाद 8वां क्लास से 9वां क्लास में गए, 9वां क्लास से 10वां क्लास में गए। उसके बाद वो लड़का मैट्रिक पास कैलस। ओकरा बाद लोग ना कहला गाँव में जे बउआ तू बहुत अच्छा गाना गावत रे, तोरा गाना निकाले के चाहिए, हई करे के चाहिए, तो हऊ करे के चाहिए। तो लड़का सोचलस अपना मन में बैठलस कि हाँ लोग तो सही कहता कि हमरो गाना गावे के चाहिए। वो लड़का के 2017 में एगो एल्बम आयल, जौना एल्बम के नाम रहे कांवर करे चोय चोय, बोल बम के गाना रहे। वो गाना जब शुरुआत रहे नु, शुरुआत दौर में वो गाना वो लड़का के ना चल पायल, कोई ना बजल। ओकर बाद वो लड़का हिम्मत ना हारलस, कुछ नॉलेज हो गल गाना फाना के बारे में। ओकर बाद वो लड़का के देवी गीत आयल। देवी गीत गैलक, बहुत अच्छा गैले रहे, बाकी मार्केटिंग ना कैला के वजह से वो गाना ना चल पायल। ओकर बाद लड़का वो वीडियो सब बनावत रहे। वो लड़का के वीडियो सीडियो बनाए में बड़ा रुचि रहे। गांव के समाज के लोग सब लड़का पर एक से एक ताना देवे, हंस से वीडियो बनावेला, का करेला, हई करेला, तो हऊ करेला, समाज में ना होकेला, एक से एक लोग बात कहेला। उस सब के झेलते हुए, सब के ताना के सुनते हुए, फिर भी लड़का लोग के बात पर ध्यान ना देवे, पर वीडियो बनावल ना छोड़लस। वो लड़का आज के दौर में भी वीडियो बना रहल बाटे। 6-7 साल हो गल ओकर कलाकारी लाइन के, लेकिन वो लड़का ये लाइन में कामयाब ना भइल। फिर भी आज भी प्रयास करेला, कोशिश करेला कि हमरा जनता लोग के, श्रोतागण के प्यार दुलार मिली, हमरो कामयाबी के रास्ता खुली, हमू यही माध्यम से हम पब्लिक के प्यार दुलार पा के आगे बढ़े। हिम्मत ना हारेला लड़का। वो अभी भी वीडियो एक से एक वीडियो रउआ लोग के बीच में ले आवेला, लेकिन ओकरा वीडियो के प्यार दुलार ना मिल पावेला, ओकरा गाना के भी उतना प्यार दुलार ना मिल पावेला। अब रउआ लोग ये सोचत हो कि वही बेर से लड़कवा केकरा बारे में बात करता। हम और केहू के बारे में ना, हमर भाई वो लड़का हम ये हई जौन बचपन से लेके आज तक ले कलाकारी लाइन के ना छोड़लस, यही पर आधारित हो गल। अगर रउआ लोग अगर चाहे वो लड़का के, तो उ लड़का का हम ही बहुत आगे निकल पाए। रउआ लोग के सपोर्ट रही तब, बिना रउआ के सपोर्ट के कुछ ना मिले वाला बा। अगर रउआ लोग चाह देता नहीं तो हम बहुत आगे निकल जाए। आखिर रउआ लोग के मात्र 1 मिनट लगी, ज़्यादा से ज़्यादा 2 मिनट लगी हमरा के सब्सक्राइब करे में, लाइक करे में, आप फॉलो करे में। अवश्य हो सकता हमार समय बदल जाए, हमरो किस्मत खुल जाए। अगर रउआ लोग के हमारी बात थोड़ा सा भी दिल पर लागल हुई नु, तो हमार यूट्यूब चैनल बाटे, जौना चैनल के नाम बा सिंगर मनोज मौसम ऑफिशियल। आ सिंगर मनोज मौसम के नाम से इंस्टाग्राम भी चलेला, आ फेसबुक भी चलेला, आपका मनोज मौसम ये नाम बाटे। अगर रउआ लोग के प्यार दुलार आशीर्वाद मिलता तो ये लड़का बहुत आगे जाई। कृपा करके लड़का का सपोर्ट करी लोग। रउआ लोग के सिवा और कुछ नहीं के, अधूरा बाटे सब कुछ। लड़का बहुत कष्ट में बाटे।
कृपा करिए।